तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गेल बानी बिल्कुल जबरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मेटर जिला स्पेशल सॉन्ग लेके आ गेल बानी। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी जिला स्पेशल सॉन्ग लेके आ गेल बानी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करे। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कइल चाहत तनी आ गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया बढ़िया मेटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नइखे मिल पाओ, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गेल बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल, चाहे बोलबम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गेल बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागत तो वो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, काये कर लय बा, काये कर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ। तो नहीं उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराना फिल्म आई रहे, एगो देवरा बड़ा सतावेला, वही में एगो पवन सिंह के गाना रहे कि आरा जिला उखाड़ देला किला। यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गेल बिल्कुल जबरदस्त मेटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। कि महू के मर्दा मांगे खाली हऊ, पड़ल बा पीछे गाया लखनऊ। हे बाबू सुन कि महू के मर्दा खोजे खाली हऊ, पड़ल बा पीछे गाया लखनऊ। बलिया बान्हर सिवान छपरा में रही गईनी पछता के, भगबू चिल्हा के जे मारी निहुरा के, देख लो हमरा जिला में बबिया के। भगबू चिल्हा के जे मारी निहुरा के, देख लो हमरा जिला में बबिया के। तो उम्मीद करतनी मीटर रउआ सबके बेहद पसंद आइल हुई। लेकिन अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, रुआ कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले रुआ समझ से वो बात कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते रउआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।